राम राम जी। एक कहाणी कहूँगी राजा की। राजा बहुत धर्मी था, तो उसके घर में एक बूढ़ो बिरामण आए करतो, माला फेरे करतो। तो अड़ोसी पड़ोसी ने बोल्या, "राजा साहब, आपका माँ बापां का बेरा पाड़ो कै भाई, दुखी अक सुखी भगवान के तरीखाना में।" तो बोल्या, "कुण जागा?" कै, "यो पंडित जागा।" पंडित का तो बेचारा को बुखार चढ़ गई। बोली, "हाँ पिताजी, के होया?" वा छोरी थी एक पंडित की, बोली कै, "बेटी कै न्यू कह के माँ बापां का मेरा पतो लगाओ कै भाई, दुखी अक सुखी भगवान के तरीखाना में।" बोली, "राजा साहब ने न्यू कह दियो, आधो सूरज बाहर और आधो भीतर, और बुधवार का दिन आथूणो करके मुंह और जावे, खुद पता लगा के आवे भाई के ज्ञान है।" तो घोड़े पर गयो राजा साहब, तो घोड़े पर गयो तो आगे बाबो एक अंगारा खाण लाग रह्यो। न्यू बोल्यो, वो डर गयो राजा तो। न्यू बोल्यो, "राजा डरो ना, मेरो तो अंगारा को ही फज्जो है कै।" तो फिर इंद्र की तो यान रोला कर, "दिखे कोन तमने कितनो धर्मी राजा आ रह्यो कै, घोड़े खातर तो दाल ल्याओ, राजा खातर 56 प्रकार का भोजन ल्याओ।" तो 56 प्रकार का भोजन ल्याई राजा खातर, तो घोड़े खातर ल्याई दाल। तो बोले, "चलो कै राजा साहब, दिखा के ल्यावां भगवान के तरीखाने में।" तो आगे गया तो कोई कीड़ा ही कुंड में पड़्यो, कोई किंगा ताता लगावे सरिया। बोले, "इनका ये न्यू क्यों करेगा?" बोले, "ये पापी है कै, धर्म कोन करियो, गेला पाप कर गया है।" तो आगे देखा तो बोले, "ये राजा साहब पंखा लाग रहा है, ऐसी सब किमे बाग जगा जग करन।" बोले, "ये कौन?" बोले, "राजा वीर विक्रमादित्य का माँ बाप है कै, उसका बेटो है, धर्म बहुत करे, जद ये सुखी है।" तो आगे गया तो बोले, एक बाग बनन लाग रह्यो और महल बने, बोले, बहुत बढ़िया आलीशान महल बने। बोले, "यो की खातर?" बोले, "यो राजा वीर विक्रमादित्य खातर है।" बोले, "वो बहुत धर्मी आदमी है कै।" तो न्यू कह के ना, "वो क्या बताओ मैं यूं?" तो वो पाछो बग्यो, पाछो बग्यो तो वो ही सूरज आधो बाहर आधो भीतर, और फिर गयो घरां। फिर घरां गयो तो फिर न्यू सोची भाई जणे पंडित की छोरी तो बहुत विद्वान है। न्यू बोले, "पंडित जी, तेरी लड़की की शादी मेरे गेला कर दे।" तो बेचारा फिर चढ़ गई जाडो और ताप। न्यू बोले, "बेटी, राजा न्यू कह के मेरे सेती ब्याह कर, तेरी छोरी तो बहुत विद्वान है।" बोली, "कन आगे तो लगवा दे अपना घर ताई, मैं राजा मिलण आऊंगी, पहले एक जवाब बूझूंगी।" फिर महीने की देर लागे थी, वो न्यू कर, "दोहा बोल बच्चा बोल।" बच्चा न्यू कर दोहा, तो न्यू बोली, "राजा साहब, मेरे सेती शादी करोगे?" बोले, "हाँ।" तो बोले, "पहले है नी आपके माँ बापां को हट के फिर भगवान के तरीखाने में जाओ कै, पतो लगाओ दुखी है सुखी, फिर मैं शादी कर लूँगी।" तो वही आधो सूरज बाहर आधो भीतर उड़ना घोड़े पर गयो, गयो तो वो अंगारा खा बने, बोले, "है महापापी कै, पापी आ गयो कै उरे के, ल्या दो इस पापी खातर न्यू सुक्का रोट और गठिया रोट कै, और घोड़ा ने घास गेर दियो।" इन्हें बोले, "चाल पापी, तने दिखा के ल्याऊँ सारो भगवान के तरीखानो।" तो कोई कीड़ा ही कुंड में, कोई ताता फलिया लागे फाली, और आगे वह उसका बोले, राजा बोले कै भाई महाराज के पहल का है जो तो यो कितने सुखी थी ये। न्यू बोले, "उसका बेटा है नी महापापी हो गया, इब धर्म करे करदा वो महापापी हो गया।" बोल्या, "जद इसके माँ बापां ने कीड़ा ही कुंड में गेर दिया।" तो न्यू बोले, "ये कुकर होवे ठीक?" बोले, "उसका बेटा उसी तरियां रहे जद होवे।" फिर न्यू बोल्या, "भाई यो महल माल पहले बना था, टूट गया।" बोले, "उसमें राजा वीर विक्रमादित्य खातर बना था, और ये बोले कोन बना उस खातर नहीं, उसने कीड़ा ही कुंड में गेरेगा।" बोले, "पापी हो गया वो।" तो वो तो न्यू कह के पाछो आगे, आगे ना फिर आगे भी घरां, घरां आगे तो न्यू बोले कै, "बूढ़ा ब्राह्मण, तेरी लड़की खातर लड़को टोह ले, मैं शादी कोन करूँ, और मैं सारो खर्चो मैं करूँगो, और तेरी लड़की खातर तू टोह ले लड़को, और शादी मैं करूँगो, खर्चो मैं करूँगो।" जद उसको बोले, वो बूझ लियो तो अब भाई पाप क्यूकर ढुका? बोले, "उस जो लड़की गेला शादी करना चाहे नी, वो वीर विक्रमा पापी, उस लड़की की शादी खुद खर्चो लगा के करे नी किसी लड़का, अच्छा लड़का सेती, जद उसको पाप उतरे।" जद वो भाई बामण टोयो लड़को और उसकी शादी करी बने, जद उसको पाप धुप्यो। और भाई राजा साहब और भाई को कहाणी पियो को।